सैता पट्टी, the seventh chapter, करम परब गही ओर, the origin of Karam festival, फड़ा 3/8। हुल्लो परिया ता बरखा नू ओंगोन चेंप पुइय्याँ ओरे नना लगिया, अरा ओन्द एड़ो चन्दो गूटी रूह रूह पुइते रआ लगिया। चेका चेका नू जोक बेड़ा इदरआ लगिया, मुदा नितकी पुइय्याँ लगिया। कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे बरखा भइर आ अला उलम उज्जा ओक्का गे ठौकर का अड्डा लग्गिया। मुक्कर अरा चेड़ा पेल्लर गुंगू कुल्लर अरा अलाप बहरी उरखा लगियर अरा ओन्ना मोख़ना खुरजिन बेद्दर अलाप उला होअर चिच ओदअर बीदआ होरमारिन ओन्तआ मोख़तआ लगियर। तम्है संगे ओन्द्रका खुरजी गही गोटन अड्डा अड्डा इद्दर नामुद गे पलखंजा, जिन्होर, झुड़ुंगा, सुतरू, अड़सगा, बोदेला गुट्ठिन। मेतर अरा चेड़ा जोंख़र गही नलख रहचा नितकी सेंदरा बेचना अरा सेंदरा नंजका जिया जौतन भुरटाना, मोचना अरा सन्नी सन्नी कुड़ी कमअर, ख़ेना बाँस डाड़ा नू कुड़अर, चिचता अंगोड़ नू कुड़ना अरा कुटका अहड़न ओर्मर गे ख़ट्टना अरा मोख़ना। आ मदहे उज्जना बिज्जना नुम बरखा हूँ ओहरारा ठमकारा केरा। बरखा मुजुरका ख़ोख़ा कुँड़ुख़ ख़ोंड़हा अलाप ती उरखा की गुछरआ गे रजओत नंजा। ओर्मा कुँड़ुख़र उला ती बहरी उरखर अरा अलाप गही बई हेद्दे ता मन गुसन झुम्पा मंजर। कुँड़ुख़ारिन आ मन पइय्याँ बेड़ा नू चाड़ नंजा, औंगे ओर्मा कुँड़ुख़र मन नाखो तरा मनर धर्मेसिन घोखचर, दव बाख़ियर अरा गड्डी जिया तुले सारचर। तम्है घोखन पखटा कमआ गे ओन्टे नेग नंजर। अलाप उला ता ख़ुजका ख़ैका कंकन ओन्द्रर अरा मन पेंदा नू चिच ओद्दर। एकाने चिच सपटारआ हेलरा अन्नेम ओन्टे लघरना कंक तुले मुरुख पंडरू मोसगा उरखा हेलरा। कुँड़ुख़र थिथा बाचर का मक्का कंक नू ओन्टे ख़ैका मक्का जेर्रे लटकी रहचा। ओला ख़ने जेर्रे मोसगा लगिया। मोसगा ननअम महमहरआ लगिया। महमहरना इवंदा दव लग्गिया का कुँड़ुख़र गही जिया रिझरआ हेलरा। जोक चेड़ा पेल्लर अड्डा नाखो तरा कुद्दा कुद्दा तम्है चाँख़ का बीड़चका गोटा गही ख़ोप्पा हेद्दे केरर। आर गे जोक ख़ोप्पा नू ननअम ख़ंजपा ख़ंजका एथरा। पेल्लर दव दव पलखंजन बोदेलन गुट्ठी चोख़अर ओन्द्रर अरा मन पेंदा नू उइय्यर। ख़ोख़ा नू पेल्लर पूँप बेद्दा हेलरर मुदा आर गे बग्गे पूँप मल एथरा। हदले पेल्लर गही ख़न्न अलाप उला ता झुम्पा पालका ख़ोर ख़ोप्पा संगे बजड़ारा।